छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। अउ अभी एक खबर आए हे प्रतापपुर ले, जिहां भारी लापरवाही देखे बर मिले हे। आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन गए रहिन हे फॉर्म भरे बर प्रधानमंत्री श्रम पेंशन योजना के, जिहां लापरवाही देखे बर मिलिस हे। अंधियार म ओमन ला फारम भरे ला परिस हे। जो संचालक रहिस हे, ओखर द्वारा कोनो प्रकार के तैयारी नहीं करे गए रहिस हे, त एखर चलते आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन ला परेशानी होइस हे। महिला बाल विकास विभाग के लापरवाही आघू आए हे। संचालक मन के द्वारा कोनो व्यवस्था नहीं करे गए रहिस हे। आप मन ला बता दन कि सरकार के ये महत्वाकांक्षी योजना ए, प्रधानमंत्री श्रम पेंशन योजना। अब एखर क्रियान्वयन म लापरवाही देखे बर मिले हे। प्रतापपुर के बात आप मन ला बतावत हन। तो देख सकत हो आप मन कैसे कि लोगन अंधियार म फारम भरे बर मजबूर हे। एक भारी लापरवाही देखे बर मिलिस हे। संचालक के द्वारा कोनो प्रकार के व्यवस्था नहीं करे गए रहिस हे। कहे जाए तो पूरा महिला एवं बाल विकास विभाग के ये लापरवाही आघू आए। तो प्रधानमंत्री श्रम पेंशन योजना के क्रियान्वयन म लापरवाही देखे बर मिलिस हे। अंधियार म फारम भरे बर लोगन मजबूर होइन हे। आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन ला घलो परेशानी होइस हे। महिला बाल विकास विभाग के लापरवाही आघू आए हे। संचालक मन कोनो प्रकार के व्यवस्था नहीं करे रहिन हे। सरकार के ये महत्वाकांक्षी योजना म भारी लापरवाही आघू आए हे। चला, ये बारे में जानकारी लेहे बर हमर संग मौजूद हे प्रतापपुर ले हमर डिजिटल रिपोर्टर जिशान खान। जिशान, कोन ढंग ले ये जो पूरा जो मामला हमन देख पात हन, कैसे अंधियार म लोगन फॉर्म भरे बर मजबूर होइन हे, का कुछ समस्या उमन ला होइन हे, आप मन ला बताइन होही उमन? आप लोग बताना चाहूंगे, योजना है भारत सरकार का, जो नरेंद्र मोदी प्रधानमंत्री है, वो ये योजना है प्रधानमंत्री श्रम पेंशन योजना। एकर तहत तो 30 वर्ष से 60 वर्ष लोगन है, वो फार्म भरे जाथे। वही कड़ी में ये आंगनबाड़ी कार्यकर्ता और सहायिका मन आज जात रहिस हे कार्यालय में, वहाँ पर कार्यालय के प्रमुख है और कार्यालय के और जो स्टाफ है, उनकर भारी लापरवाही रहिस हे। जो रहिस हे और वहाँ पर ये महत्वपूर्ण योजना के भाग ले बर संचालक जो है, उमन ला जगह दे हे। वहाँ पर लाइट और कोई व्यवस्था चलो, छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।